संगवारी हो, पहुंच गए हो? पहुंच गए। तो संगवारी हो, हमन पहुंच गए गणेश वाटिका। अउ देख सकते हो यहाँ इतना जबरदस्त माहौल है, इतना ज्यादा भीड़ है ना। यहाँ ना दीदी जीजा के फैन मन मिले हे, दे सब पूरा खड़े हे यहाँ पास। पहुंच गए, देख सकते हो। अब कितना भीड़ है संगवारी हो, बाप रे, हद। तो अभी हमन आए हन पायल विवेक मन के घर, एमन ला छोड़े बर। पायल, जल्दी बना ना वो चाय लो। ये दे संगवारी हो, पायल चाय बनात हे। चाय बर। सब ला भूख लगे हे संगवारी, तो हमन ना देवपुरी के काठमांडू कैफे में पहुंच गए हैं। संगवारी हो, यहाँ मस्त मस्त देख सकते हो मोमोज, अउ ये पुलाव राइस, अउ एती दिखाना नहीं, सैंडविच वगैरह, ये सब मस्त खात हन अभी फिलहाल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन, आई तहूँ हस का, मैं कहत रहा मैं अकेला हूँ, गाड़ी चलाने वाला भी एक झन हो ना, नहीं तो गाड़ी आगे जाही कैसे। तो आज भी हमन जात हन घूमे बर संगवारी हो, कहीं निकलथन तभे हमर ब्लॉग बनथे, नहीं तो घर में फिर तो गए भुला देथन कैसे। आज हमन जात हन, कहाँ जात हन? पास में ही है संगवारी। पास में ही है हमारा, मतलब गांव के जो घर है ना, वही लगे हुए है, ज़्यादा दूर नहीं है। लेकिन हमन जा नहीं पाए हन। हमर एक तरफ से बोला जाए तो हमर बुलावा नहीं रहिस हे, अब बुलावा आगे तो जावत हन हमन दर्शन करे बर। अउ मोर भाई बहिनी मन ला देखत हूँ तो मोला तो हर बार इसने वेट करे बर पड़थे, ओकर मन के आए बर, हमेशा लेट रथे ओमन ह। अब ओती बर फिर पायल विवेक मन भी है साथ में, तो बने रहो वीडियो में संगवारी हो। आप मन ला भी दिखाथन, पूरा रास्ता दिखाथन आप मन ला, कौन सा रास्ता का, कौन मुजगहन हरे बोलेस ना, मुजगहन में बोला संगवारी हो। बहुत झन सेजबहार के थोड़ा आगे ही है। बहुत झन मन ला पता भी नहीं संगवारी हो कहाँ पे है करके, तो आज पूरा हमन बताबो कैसे आप मन बताबो। रायपुर के तरफ से आहू जाहू त कैसे पहुँच सकते हो वहाँ तक, आप मन ला पूरा दिखाबो, बने रहो वीडियो में, एड्रेस पूरा दिखाबो। संगवारी हो, बोले रहे ना मोर भाई बहिनी मन जात हे कि हमेशा लेट रहिथे कि देखो आज आ गए। के बजे फोन लगा रहे संगवारी के? मैं के बजे बात कर रहा तोर से? के बजे बात कर रहा था, बता ना। बात करे 5:30, घर तो पहुँच। आते हैं। काम लेते हैं। सरी मेरा घूम के अभी आते हैं। 2 बजे पहले निकलो नहीं तो हमन के लंच होथे ना 2 बजे। कब के फोन लगाओ थे? नहीं आए बोले नहीं थे, मैं बात कर रहे थे। तीन-चार बार बात हो गई। हाँ, फिर? तो संगवारी हो, हमन ह ना एक गोरिया पहुंच चुके हैं। अब आने वाले हैं विवेक पायल मन ह। अब बइला गाड़ी सामने आगे संगवारी हो। दे दे, गाड़ी वॉश करे, कतना में देवत हे, ले रहते। गाड़ी वॉश करे तो सर, कतना में देवत हे? अच्छा, ये देख, मिल गे संगवारी हो, एला रोड में कुछ मिलना नहीं चाहिए। तुरंत गाड़ी खड़ा करते हैं, हाँ। संगवारी हो, बहुत मशक्कत के बाद ना ये लइकोरी माई बाप आ गए भाई। ए देखो, चलो बैठो। सो गए? दादा। त अभी सोवा दे हे। चल। बोल बम ले। चल। तो संगवारी हो, ए देख। ए देख। क्या क्या है जख्म दिए। ये देख, गाना चालू हो गए। निकल गए संगवारी हो मन, लेकिन ठीक बैठे हम यहाँ। अब तुम्हारे मन के नहीं जाना, मैं एकदम रिलैक्स एडजस्ट कर डाले यार। हाँ। जितना छोटे उतना बड़े हे। बाहर से छोटे दिखथे लेकिन अंदर से बड़े कि ये चार जना मने साइड में, तीन जने साइड में। बोल बम। नहीं, ये दे, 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 एकर करे पाँच झन, वो दे। मुंडी कारण। बोल बम। एकर से हमार गाड़ी देख के सब हमार गाड़ी पूरा हाउसफुल चला था, देखा था पूरा इतना भरा है। तीन जना मन इतनी बार भरे ना आज। तो संतोषी नगर से ये सेजबहार वाला रोड है, देख सकते हो। अब हमन अभी पहुंच गए सेजबहार। अब सेजबहार के बाद आप मन ला पड़ी, का बोलते रे, मुजगहन, और वहीं पड़ी और जो गणेश वाटिका। तो फिर आप मन ला दिखाथन वहाँ चल के। अब ये दे पूरा सबो झन गोंज गोंज ले चोरा है सबो झन। अभी चलो। वाले कैटेगरी में आ गए हम। आओ। ये हरे सेजबहार संगवारी हो, सेजबहार पहुँचू तो ओकर बाद ज्यादा दूर नहीं है। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं ना। और देख सकते हो माहौल संगवारी यहाँ के भीड़ भाड़ का। संगवारी हो, देख सकते हो हमन फाइनली गणेश वाटिका पहुँच चुके हैं। और यहाँ के आप मन देख, वो तो होना ही था, अपना भी ये लगा। नारियल पूरा करेक्ट लोकेशन दिस वाकई में, पूरा नाम एक दिखाई दिखाई बाबू। कैसे बाबू? मेरे बाबू ने खाना खाया। तो आगे पेड़ में काला देखा, वो देखा। गाड़ी रखे की जगह नहीं, संगवारी हो, इतना पब्लिक है ना, ज्यादा अंदर नहीं डालना, गाड़ी यहीं रख देथन, का बोलथस? देख सकते हो आप मन, एदे में लगा देना साइड वाइड में। चलो। संगवारी हो, पहुंच गए हो? पहुंच गए। तो संगवारी, हमन पहुंच गए गणेश वाटिका। अउ देख सकते हो यहाँ इतना जबरदस्त माहौल है, इतना ज्यादा भीड़ है ना कि का बताऊं। अउ हमन वीडियो बनाए बर करके आए हे, पता नहीं वीडियो बना पाए। ये देखो संगवारी हो, महादेव दिख गे, ये देखो। अब यहीं जात हन हमन। चलो, चलो। चलो, चलो, चलो। संगवारी हो, यहाँ ना दीदी जीजा के फैन मन मिले हे, दे सब पूरा खड़े हे यहाँ पास। ये देख, यहाँ एक चलत हे, एक तरफ। हाँ, फुल पब्लिक हे संगवारी। पहुंच गए, देख सकते हो। अब कितना भीड़ है संगवारी हो, बाप रे, हद टाइप के। त संगवारी हो, विवेक पाया। त संगवारी हो, यहाँ लगातार मिलते जात हे गीता के संगवारी हो। स्माइल करना वो पायल। त संगवारी हो, हमन जात हन वो साइड ऊपर तरफ भगवान के दर्शन करे बर, चप्पल जूता ले मेर उतार के। ये देखो। ए भाई, ऊपर जा तो चढ़ाओ तो मारना तो जा तो। चला। कामा चढ़ गे, महादेव में चढ़ गे का? संगवारी हो, देखथन ऊपर चलथन। वहाँ ऊपर में चढ़ गे महादेव। गीता, वहाँ महादेव ऊपर में चढ़ गे। पड़ही हो, वो मतलब पड़ही ना, देख ना महादेव। जातन भोलेनाथ भगवान के पाँव परे बर, दर्शन करे बर। चलो, चल ना जी। हाँ, लेना। हाँ, जल्दी आ। भयंकर। हाँ। हाँ, जल्दी आ। संगवारी हो, वीडियो बना डरे हन अउ मस्त घूमे फिरे हन। एमेर के लोकेशन में भी मस्त डांस वाला वीडियो बनाए हन। अब जात हन हमन घर। चलो रे, चल ओए, चलो। काकर फोन आए संगवारी हो, चलो, चलो। चलो, चलो, निकलत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, फाइनली हमर मन के भोलेनाथ के दर्शन भी हो गए। अउ ना एती ब्लर आ कैमरा, अउ एती बार भीड़ ला देख सकत हो अपन। फुल माहौल चलते छे। देख मोबाइल ला खींच। फुल भीड़ है। अउ ना अंदर गाड़ी जाना बंद करा दे, अंदर गाड़ी नहीं जाते। आगे हम खा लेंगे, कहीं महंगा लगाई है। अभी आता का? ओ पार, ओ पार। हाँ। अंदर जाने दे और मत जाओ। ओकर लइका कहीं भूखी है भाई। संगवारी हो, बहुत दिन बाद मिलत हे हमर फ्रेंड मन ह, देख सकत हो टिकटॉक के संगवारी हो मन ह, ते मन अभी मिलत हे भाई। टिकटॉक के नो? टिकटॉक के? हाँ। ना? Snack video. आज एकदम भीड़ है तो पता ही नहीं। हाय। ये दे बुग्गी, ये दे बुग्गी। हाय बोल दे बेटी, हाय। हाय बोल। तुम वीडियो बना, हमन वापस जाए के बेरा हो गया हमर। संगवारी हो, अभी हमन आए हन पायल विवेक मन के घर, एमन ला छोड़े बर। तो पायल विवेक घर अभी देखो संगवारी हो, मस्त शिवलिंग के स्थापना करे हे अभी 2 दिन पहली। कितना मस्त लगत हे। एदे मन बचे बस, एदे बस कलर, एमेर ओकर ही। कदे? हाँ, हाँ, अभी वो होही तान अच्छा लगे। तन बजाथा ना मन ऐसे। तो चलो संगवारी हो, पायल चाय बनात हे, चाय वाय पिए के बाद फिर अब हमन जाबो घर। चल जी, चल। तो अभी हमन यहाँ हन, ये पापा बैठे हे, ये माँ बैठे हे, ये पायल जल्दी बना ना वो चाय लो। ये दे संगवारी हो, पायल चाय बनात हे, बन गई, बनने वाला है। चाय वाय पी के जाबो, है नी? दे तो पानी मोला भी ठंडा। त संगवारी हो, अब हमन निकलत हन, चलो। पायल, जलसा आवत हे इनसे ही मार देख। ले, काय काय जोरत हस, जोर जल्दी पायल। का जोरत हस का? ले, रहन दे अभी। रहन दे, रहन दे। रहन दे, बाद में कभी अउ आऊँ कभी। कोनो दिन अउ आही ना। हाँ, एक आध दिन आबो। एक आध दिन आबो त जोर देबे या फिर ये सोनू जाही त भेजवा देबे। अब आहू त मस्त खाना पीना खा के। हाँ, हाँ, हाँ। वो तरफ से आए के बाद पायल मन के घर तरफ से अभी आए हन कुछ खाए बर। सबला भूख लगे हे संगवारी, तो हमन ना देवपुरी के काठमांडू के ठन पहुंच गए हैं। संगवारी हो, यहाँ मस्त मस्त देख सकते हो मोमोज, अउ ये पुलाव राइस, अउ एती दिखाना नहीं, सैंडविच वगैरह, ये सब मस्त खात हन अभी फिलहाल। अगर आप मन ला भी मस्त खाना होही तो काठमांडू मोमोज करके यहाँ पे है लोकेट है। काय भैया लोकेशन है का? देवपुरी, देवपुरी एरिया ना? देवपुरी में टाटा मोटर्स के जस्ट सामने काठमांडू मोमोज करके, ये वो बस वाला पीछे बजा। तो अउ साथ में अमृत तुल्य भी है, एकदम मस्त कंबाइंड है दोनों, तो आप मन दोनों के मजा ले सकते हो, चाय अउ खाए पिए के दोनों के, है नी? जैसे कि हमन लेवत हन। फाइनली खा बोज के हम लोग निकलत हन, हम लोग निकलत हन अउ इधर मन ह निकल गई है। तो संगवारी हो, हमन ना घूम फिर के आ गए हन अउ अपना खाना वाना खा के हो गए रेडी। अउ सरस्वती मन अभी छोड़े हन अउ यहीं खाना खा के जात हन हमन ना। वहाँ खाए रहे हन, कैफे में खाए रहे हन। ओकर बाद ना थोड़ा चावल वावल खाए रहे हन, बोल के ना चावल खान, काबर की ना तेला पूरा पूरा गैस बना देथे। ते नहीं खाए से तोर गलती, तोला बोले खा ले बोल के, ते नहीं खाए, जगह नहीं पेट में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू, है नहीं हो? हाँ, आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूरा अंधियार हो गए संगवारी हो, देख सकते हो रोड मन ला आप मन ह। अउ संगवारी मन, लइका मन आज वेट करत होही, काबर मुक्कू अब्बड़ ज्यादा यही करथे, हमन नहीं रहन ना त अब्बड़ खोजथे, पता नहीं एकदम ज्यादा वो है, वो होही। हाँ, सुमसुमा जाथे, नहीं रहा, मोला नहीं दे, हमन ला नहीं देखे ना ज्यादा, खास करके मोला, एकर तो खैर इतना भी नहीं करे, अगर मैं नहीं रहूँ घर में ना तो एकदम ज्यादा मोला ये करथे, खोजथे। अरे का कुछ दे, छोटे छोटे कुकुर मन कति बड़ एकदम नाने च नाने, अभी अभी पिल्ला जमने। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म, मिलथन एक ठन नवा ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।